हेलो नमस्ते प्रणाम, मैं हूँ उषा। उषा लोकगीत में स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ। तो आज मैं जा रही हूँ एक श्री गणेश का भजन गाने। तो मेरा भजन बहुत अच्छा है, बहुत सुंदर है। आप लोग पूरा सुनिएगा, फुल आवाज करके सुनिएगा और मेरे भजन का आनंद लीजिएगा। चलो अभी शुरू करते हैं श्री गणेश जी का भजन। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनमा, सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा। गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा, सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा। ब्रह्मा जी से पहले के विष्णु जी से पहले, ब्रह्मा से पहले के विष्णु से पहले, शंकर जी से पहले तोहार हो गौरा के ललनवा। शिव जी से पहले तोहार हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा। राम से पहले सीता जी से पहले, राम जी से पहले के सीता जी से पहले, हनुमत से पहले तोहार हो गौरा के ललनवा। हनुमत जी से पहले तोहार हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा। लक्ष्मी से पहले के ब्रह्मा से पहले, लक्ष्मी से पहले के ब्रह्मा जी से पहले, गौरा जी से पहले तोहार हो गौरी के ललनवा। गौरा जी से पहले तोहार हो गौरी के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा। गंगा से पहले के यमुना से पहले, गंगा से पहले के यमुना से पहले, सरजू से पहले तोहार हो गौरा के ललनवा। सरजू से पहले तोहार हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा, गौरा के ललनवा हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो गौरा के ललनवा। सबसे पहले पूजा तोहार हो